तू ही गंगू बाड़े। चल तोरा के धर्मपाल साहेब बुलोले बाड़े। फोन करत आनी तो का रे सुन्नी यहां बहुत गर्मी बात हो रहा दिमाग में। कहल गईल बा जब दिमाग में ढेर सारा गर्मी चढ़ जाए तो बर्फ मल लेवे के चाहिए। तू ता दीवार में सर मारे लगले, का समझाता रे? तोरा ई उछल कूद से हम डेरा जाइब और अपन कारखाना बंद कर दे कि माचिस के कारखाना खोल दे। एकर मतलब ई ना है कि वो दुनिया में आग लगा दी। अच्छा ना गंगा में तू जहर घोर रहल बाड़े, ई मत भूल जब भी तोर मौत आई तोरा भी उहे पानी के जरूरत पड़ी। एक साल पहले भी बिल्कुल तोरे नियम एगो गंगा के भक्त मिलल रहे और बड़ा कानून का पाठ पढ़ावत रहे। बाद में पता चलल कि इहे गंगा निगल गई लोकरा के। हमके एक बात नईखे समझ में आवत, तोरा का दिक्कत है हमरा कारोबार से? हमरा तोरा कारोबार से कोनो दिक्कत नहीं खे। दिक्कत बात सिर्फ और सिर्फ गंदगी फैलावे वाला फैक्ट्री से। और एक बात जान ले, हम गंगा के अपन माई माने नहीं और अपना माई के आंचल में कोनो तरह के दाग ना बर्दाश्त कर सकीला। गंगा माई तू ता ऐसे रट रहल बाड़े जैसे उहे माई होके अपना कोख से जन्म दे ले बिया। हाँ? गंगा में जान होला कि ओकरा जलन हो रहल बा? हाँ, जलन होला गंगा माई के। जब तोरा कारखाना से निकलल जहर गंगा माई के पानी में मिलेला, बंद कर दे अपन जहर के कारखाना, वरना आज सिर्फ हाथ से बुलबुला उठल बा। जौना दिन जहर तोरा हलक के नीचे उतारब, वो दिन पूरा शरीर से बुलबुला उठी। हमरा के माफ कर दे और अपन सेवा में रखला। हमरा से जवन भी गलती भइल बा ओकरा खातिर हमरा के कोनो भी सजा दे सकत हवा। चाहे तो अपना हाथे से हमरा के तबड़िया के हमार गाल लाल कर दा, लेकिन हमरा के माफ कर दा। ठीक है, पागल हो गई बड़े का? वैसे आज पूरब के सूरज पश्चिम से कैसे नजर आता? गुरु, ये पूरब के सूरज ना है, ये डूबल सूरज है जो पश्चिम में नजर आ रहा बा। बाकी हमरा समझ में आ गई कि हम अपन जिंदगी चोरी और चकारी में बर्बाद कर देनी। गुरु, आज हम फैसला कर ले बानी जी अब तो राहुल सेवा में और मरब भी तो राहुल सेवा में। लेकिन काहे? गुरु, हम इतना पढ़ल लिखल ना है कि काहे और कैसे के जवाब दे सकी। बाकी हमार मन आपकी आपन गुरु मान चुकल बा। अब जौन गुरु कहिए वह चेला करी। चल ठीक बा, गंगा माई तोर बुद्धि सुधार देली, खुशी के बात बा। भैया रहुआ खातिर फोन बा। हमार फोन? हेलो,
गंगा माई के बचावे खातिर जौन तू धर्मपाल से लड़ाई छेड़ले बड़ा ओकरा खातिर तोहरा साधुवाद बा, लेकिन ये लड़ाई इतना आसान नहीं की। धर्मपाल जी सन सैकड़ों से निपटे के पड़ी। सैकड़ों से कहा हजारों से निपट सके नहीं। गंगा माई के बचावे खातिर अपन जान भी दे सके नहीं, लेकिन रउआ के बानी जे सामने से ना आके पर्दा के पीछे से बात कर रहा बानी। हम भी तोहरा जैसन गंगा माई के एगो सेवक बनी, और जब वक्त आई तो पर्दा के सामने भी आई। फिलहाल बस इतने कहब कि तू ये लड़ाई में अकेले नहीं खा, हम हर कदम पर तोरे साथे बानी। और सुनो, धर्मपाल के जमुना केमिकल फैक्ट्री के तू बंद करोले बड़ा, ऐसा तमाम फैक्ट्री सरकार के निगाह में सरेआम चल रहा है। बस गिनती करे खातिर और पब्लिक के गुस्सा की वजह से कुछ फैक्ट्री दिखावा खातिर बंद करवा दी गई। गंगा किनारे दक्षिण में जौन धर्मपाल के फैक्ट्री बा, अगर ओके बंद करवा दी गई तो गंगा में गिरे वाला 25% गंदगी कम हो जाए। और ऐसा तमाम फैक्ट्री बाड़ी जो बंद करवाओगे पड़ी, और तोहरा सरकार तक से लड़ाई लड़े की पड़ी, और कानूनी पेचीदगी से बचे खातिर तो के मन किरण के साथ लगे की पड़ी। किरण? ये किरण क्या है? पुजारी जी से पूछ लिया, वो बेहतर बताइए। बाबा, हमके किरण से मिले के बा। किरण से? ये काम तो बड़ा मुश्किल बा बेटा। हम खुद भी मिले के बहुत कोशिश कैली, बाकी ऊ न तो केहू से मिले चाहेला और न केहू से बात करे चाहेला। रहुआ बस हमके पता बता दी। कोर्ट कचहरी गईला से कोनो फायदा नहीं है गंगू। अपन पावर और पैसा के दम पे वो धर्मपाल सबके खरीद के रख लेगा। बेहतर यह होई कि तू ये सब छोड़ के अपन जिंदगी चैन से जिया। का विकास के सपना के अधूरा छोड़ के तू अपन जिंदगी चैन से जी रहल बाड़ू। प्यार करत रहो ना उसे। भोला, फिर गंगा के तो हम अपन माई माने नहीं। माई के बेचैन आत्मा के तड़पत देख के ओकर बेटा कैसे चैन से जी सकेला। किरण, सारा कानूनी दांवपेच धोके बतावा। गंगा मैया के साफ करे खातिर और विकास के इंसाफ दिलावे खातिर तो हमने सबके साथ देवे के ही पड़ी।